राम राम, जय जोहार संगवारी हो, मैं हरंव आरके, आप मन के नवा वीडियो में बहुत बहुत स्वागत है। ये तितली ल उड़त देखत रहे हो, अभी ये दे चिरई ल उड़त देखत हो, त अइसने जो है प्रोजेक्टर जो है 3D projector कैसे बना सकथन, त आओ बनाथन, है ना, let's make it. तो ये हमन ह कार्डबोर्ड ले हवन, ये जो तीन जो नाप के है, ये अलग-अलग नाप के, दू ठन एक के नाप के, एक ठन अलग नाप के जो है, में कार्डबोर्ड जो खड्डा रहिथे, जूता, चप्पल, बिस्कुट के, सबके ले सकथन। ओकर बाद ये मेरा हेवय, हमन ले हवन ये जो लेमिनेशन करथन नहीं जी, आधार कार्ड लेमिनेशन कराथन, उही वाला है जो पट्टी है ना, तो ओला मैं हा पहली गरम करके ओला अच्छा से प्रेस करवा लूँ, तो वो आर पार दिखे बर चालू हो गए। तो ओकर बाद में हमन ग्लू लगाथन, एक ठन जो कार्डबोर्ड रहिसे, जेमे हमन तिरछा नापे हन, ओमे ग्लू लगाहन, हॉट ग्लू। ओकर बाद ये जो हमन पेपर ले रहे हन, जो लेमिनेशन पेपर, ओला हमन ह एमे चिपका देथन। एला निकले मत कहिके थोड़ा ग्लू से, हॉट ग्लू से अच्छा से चिपका देथन। ये चिपकाए के बाद ये जो दूसरा वाला जो कार्डबोर्ड रहिसे, ओमे अउ चिपकाना है, तो यहू में ग्लू लगाए लगी। तो पुई पुई में है ना, ये ग्लू जो है बहुत चुहथे यार, गरम होए के बाद। लेकिन है ना, काकर काकर पास ग्लू है, कमेंट करके बताओ, ठीक है। तो यहू ले मैं चिपकात हूँ, ये चिपक गए है दोनों ला, हमला ऐसे जो है तिरछा, दोनों कार्डबोर्ड में ऐसे तिरछा हमला चिपकाना है। चिपक गए, चिपके के बाद हमला चाहिए एकर बेस, है ना, ऐसे दिखत है बेस चाहिए। तो बेस बर जो तीसरा कार्डबोर्ड ले रहे हैं, ओला बेस के लिए उपयोग करो। तो बेस के लिए जो है, जगह एला नीचे वाला जो कार्डबोर्ड है, ओला ग्लू से, एला जो ऊपर जो बना है ना, ओला एमे चिपकाना है। तो ये भी हॉट ग्लू से चिपका देथन। दूसरा चीज़ का भी उपयोग कर सकते हैं, दूसरा चीज़ में जो थोड़ा सा टाइम लगथे। हॉट ग्लू जो है थोड़ा सा जल्दी काम करथे, तो जल्दी सूख जाथे और जल्दी चिपक जाथे ओमे। तो जल्दी काम करना तो हॉट ग्लू बहुत बढ़िया रहथे। ऊपर के जो है टावर खड़े रहिस ना, मतलब कट कर देथन, ताकि हमला थोड़ा छोटे जो है घर मंजिल मिल जाए। तो छोटे हो गए। अब मेरा जो थोड़ा पट्टी टाइप के लकड़ी है ना, जो फ्रेम वगैरह, जो दर्पण वगैरह बनाथे, ओकर जो लकड़ी है, जो बीट बोलथे ला, तो ओकर उपयोग करत हन। तो ये बीट मन ला भी हमन जो ये जगह लगा देथन, थोड़ा तान मारे बर ऊपर में, जो हमर एक ठो मोबाइल जो है वो रखा है ऊपर में, और एमे जो हॉट ग्लू से अच्छे से चिपका देथन। तो हॉट ग्लू से चिपकाए बर ज़्यादा दिक्कत नहीं हो, बस हॉट ग्लू जो है वो हाथ में नहीं लगना चाहिए, काबर कि बहुत गर्म रहथे, चट ले जरही, भागू तुरंत बता देहूँ। तो ये दे चिपक गए, चिपकाए के बाद ये कुछ ऐसे दिखत हे बस। अब का करथन, एमे थोड़ा देख लेथन अच्छे से, चारों मुड़ा अच्छा चिपके नहीं चिपके। अब मोबाइल लेथन, अब मोबाइल में यूट्यूब खोलथन, यूट्यूब में सर्च करना है होलोग्राम वीडियोस, 3D videos, ठीक है। तो होलोग्राम 3D videos, 3D videos चिपक गई जीभ ह, तो वो आप मन ला मिल जाही, कोई भी बहुत अकन हे भाई। तो वो वाला वीडियो वैसे टाइप के निकालहूँ ना, 3D वाला, 3D चलथे एनिमेशन टाइप वाला, तो वो वाला वीडियो मन मिल जाही, बहुत अच्छा रहथे। तो ओला लगाना है, वो कुछ ऐसे देखो, दीवाल के आसपास या कोई भी जगह रखबो ना, ऊपर में मोबाइल ला चालू करके रख देबो, तो कुछ ऐसे दिखथे, मस्त ऐसे लगथे जैसे जो चित्र मन है हवा में चलत हे। तो आप मन भी एकर मजा ले सकथो, बढ़िया बना के घर में बना सकथो, कार्डबोर्ड से बनना है। और वो एक ठो पारदर्शी पेपर ले सकथो, अदर एक भी उपयोग कर सकथो भैया, जगह कांच के है ना, तो कांच वांच भी उपयोग में आ जाही बढ़िया। परे डरे रथे, परे डरे मतलब गंदा नहीं, साफ सुथरा चाहिए, तो साफ सुथरा में अच्छा दिखथे। देखा तो फटाका मन बढ़िया फूटत हे, ऐसे लगत जैसे हवा में चलत हे, हवा में होवत हे सब काम। बाकी मोबाइल में चलत हे, लेकिन ऐसे लगत हे हमारे प्रेजेंटेशन, प्रेजेंट ऐसे होवत हे जैसे हवा में चलत सब चीज़। देखो तितली जो शुरू में आप मन ला दिखाए रहे हो, तितली कतना मस्त ऐसे लगत जैसे हवा में उड़त हे, है ना, नीचे ऐसे दोनों खड्डा के बीच में ऐसे उड़त ऐसे लगत हे। कतना मस्त है प्रेजेंटेशन, कतना मस्त प्रेजेंट होवत हे भाई। तो ये चिरई है मस्त, है ना, हमारे छत्तीसगढ़ में बहुत चिरई विरई रहथे। तो आपो मन बनाओ, कैसे लगिस वीडियो कमेंट करके बताना है, चैनल सब्सक्राइब करना है।